रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। म्यूजिक बाय डीजे विकास सीतामढ़ी। सखी पातरा बलमुआ हकई सावर थोड़े गोर, जब झार हकई जुलफी तलाग हई बेजोड़। सखी पातरा बलमुआ हकई सावर थोड़े गोर, जब झार हकई जुलफी तलाग हई बेजोड़। सखी सावर सूरतिया मन भावई बड़ी मोर, जब झार हकई जुलफी तलाग हई बेजोड़। कैसे बतइए पिया के बतिया बोलिया लगई मिठैया गे सुनगे सखिया, पिया के चारो ओरी बड़ैया गे सुनगे सखिया, पिया के चारो ओरी बड़ैया गे सुनगे सखिया। हमर सजनवा है शौकीन बजावा खूबे करो है फैसनावा है, जाके सैलून में सेविंग कराबै हमरो ललाबै चौमिनावा है, हमरो ललाबै चौमिनावा है, हमरो ललाबै चौमिनावा है। हमर सजनवा है शौकीन बजावा खूबे करो है फैसनावा है, जाके सैलून में सेविंग कराबै हमरो ललाबै चौमिनावा है, हमरो ललाबै चौमिनावा है। जब माथे बान्हई पगड़ी सखी लाग हई बिजोड़, जब झार हकई जुलफी मन भावई बड़ी मोर, मन भावई बड़ी मोर। सखी पातर बलमुआ हकई सावर थोड़े गोर, जब झार हकई जुलफी तलाग हई बेजोड़। चलो हे रहिया उड़े जुलफिया शोभे उनकर सूरतिया गे सुनगे सखिया, पिया के चारो ओरी बड़ैया गे सुनगे सखिया, पिया के चारो ओरी बड़ैया गे सुनगे सखिया। खुशी कलमिया ले बुलेटवा घूम हकई मरकेटवा है, मिथुन बिहारी मुन्ना माही देखाब हकई चॉकलेटवा है, खाब हकई चॉकलेटवा है, घूम हकई मरकेटवा है। खुशी कलमिया ले बुलेटवा घूम हकई मरकेटवा है, मिथुन बिहारी मुन्ना माही देखाब हकई चॉकलेटवा है, खाब हकई चॉकलेटवा है। सखी सैया सुधीर लाल के हकई चारो ओरी सोर, जब झार हकई जुलफी तलाग हई बेजोड़। सखी पातर बलमुआ हकई सावर थोड़े गोर, जब झार हकई जुलफी तलाग हई बेजोड़। माही रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ।